राव सा। हाँ सा, राव जी। आपरे बातों घणी जाणो आप, ज्ञान री थोड़ी बातों हुणाओ राव जी। धन्यवाद है सा, लूण सा, घणी हुणाओ सा। आपरे घणी केवड़ी है, तो ज्ञान चर्चा। बढ़िया ज्ञान री बात सुणाओ। हुणाओ सा। तो सा राव जी लूण जी सा, के विचार होयो। अरे। और पाटण गांव रे मांयने सती सेठ और सती सेठाणी। अरे सा। सेठाणी महालक्ष्मी के पति परमेश्वर एक कर जाणे, मृत्यु लोक में वधे उर्दा, उन्हें स्वर्ग लोक में जाणे। जाणे सा जाणे। तो पति से प्यारी, वा घरों री प्यारी, घरों री प्यारी, वा नगरी री प्यारी, नगरी री प्यारी, वा राम जी री प्यारी। प्यारी सा प्यारी। महान पतिव्रत लक्ष्मी ही और सेठ ही बहुत सती दानी सेठ। अरे सा। हाथ काल जोड़े पड़ता तो हेठ हाथ काल कढावता। अरे सा। रोज गवों ने आप जको एक सगड़ो घास नोक और दो कुटल कबो ने चुगो दे और रसोई बाद में पावे। अरे, अरे। बैठी ने बोलता हाथ काल जोड़े पड़ता, कई हेठ साहब हाथ काल कढावता। जय हो। जे कोई गांव में और न्यात मेला होती तो हेठ जी जा न्यात मेला मार करावता। अरे सा। बहुत ही दानी सेठ है। जय हो। सेठ साहब रे एकाएक ही लड़को। अरे सा। लड़को ही हेठ रे जीव जीव। जय हो। बहुत ही जड़ बाप जड़ा बेटा होवे। वाह राव जी, तो वाह। उन्हें सेठ जी बेटा ने पना पतू और घरे आप देखो सेठोनी घरे लाया। वाह राव जी। लाडकी बबारी। अरे सा। और घरे लेन आया। तो एक समय री वार्ता, सेठ जी आपरे हजारों मिलों, लाखों कारखाना, फैक्ट्रियों से लेके आरंग पता लागोड़ा। अरे राव जी, अरे। आत्मा री पतो पड़े कोनी, रसोड़े रोठा, तबेले गावा, कोई बात नी, कमी नी रखे बाबा। अरे। सब बात री जोगवा ही। अरे सा। और कोई कमी ही कोई नहीं। अरे सा, अरे, अरे। तो हेठ जी तो आप देखो दुकान माथे आ, एक समय उनी गांव रे मांयने एक आप देखो भंगी रेवतो। अरे। हरिजन। अरे। अब हरिजन रा आप देखो गांव बस्ती रो काम करे, गांव में जावे सूरमट काम हरिजन करे, मेहतर राजा। और वो काम करे। एक समय री वार्ता आप देखो, बेटे रे बहू लेवणी गी पीली। अरे। सेठ जी रे बेटे रे बहू। अरे सा। घणे मकान घणे पक्का होता, कच्चा होता, एक एक हूँ आगड़ा। अरे, अरे। पण हेठ साहब रे एक वाम कुटिया करोड़ी के उनमें भाई गोबर री गार घालो। अरे सा। और गोबर री गार हूँ आगे देली आवे, होली आवे, आखा तीज आवे। तो आंगणा रे में मोतियों रो चौक पुरावो। अरे सा री। मोतियों चौक पूरो, उन टाइम रे में गोबर रो आप देखो आंगणो चाहिए। वाह, राव जी वाह। तो उन बेटे रे बहू लेवणी गी पीली। अरे। तो पीली रो कुंडो भर लाओ। जय हो। और काला महाराज रे बढ़िया नीप चूप और मोतियों रो चौक पूरा, पछे आप सत्संग का जागरण जमा होरी कराई। जय हो। अब बा बेटा रे बहू लेवण गी पीली रो कुंडो। अरे। और कुंडो भर लियो पीली रो है तो। अरे सा। करीबन 50 किलो रो कुंडो भर लियो और उन हेठोणी वो कुंडो ऊंचो कोई नी। नी, वाह राव जी वाह। वाह, आप देखो, 4 हाथ रो वो खाडा रे में ऊभी, ए जीवड़ा, कोई मिनख आ जावे, मन कुंडो ऊंचा देवे, तो राम जी पता भली हो जावे। अरे। नीतर मन कुंडो खाली करनो पड़ी, और दो बार गोता खाना पड़ी। अरे सा, अरे, अरे। वाह, हेठोणी में ऊभी खबूजे में, और 4 फुट रो खबूजियो। अरे। अटियों वो मेहतर राजा गाँव रो, वो कोई जावतो आपरे काम करने, पाछो घर में आव, रोटी लेने गाँव में आवतो। अरे सा। अन्न देवता रो भोजन ले और गाँव में आवतो मेहतर। अरे, अरे। जड़े कन वा हेठाणी विचार करियो, ओ ठीक है नी। अरे। इने हेलो कर दूं, अपन कुंड ऊंचा आई जा दे। दे। के ए भाई, के हाँ हेठाणी जी। अरे सा। थोड़ा मन कुंड ऊंचा दे भाईड़ा। के सा ऊंचा दे। अरे। वो उठी, वो रोटी भोजन रो वो थाल हेठो मेल। जय हो। और खबूचे में बड़। अरे। और वो कुंड ऊंचा आई जो दियो। कुंडो ऊंचा न वो हेठोणी निकली बारे। अरे। उनी लार लार बारे वो निकली गयो। जय हो। उन खाडा में। अरे, अरे। जड़े एकदम हेठोणी रो आवणो हरू हो। अरे सा, अरे। उन हवरो। हवरो। उनी हवरो कोई आवणो हरू होयो, दृष्टि पड़ी हवरी बहू रे माथे। अरे, अरे, अरे। अरे गुरुदेव थारी पहली बेटे रे बहू बारे निकली। अरे। पछे गाँव रो मेहतर बारे निकलियो। बारे निकलियो। आ खबोचर में बड़ियोड़ी। अरे सा। आ कोई लीला होगी। देखो भरमना बड़ी। कोनी टाइम रे मांयने वो खबोचो पीली रो। अरे। और पीले खंजाड़ा मुंडा ही जो होवे। अरे सा। उन टाइम तो भाई कोई बात ही कोनी। उन बेटे रे बहू रे तो कोई डांट में कालो हो कोनी। अरे। मैं तो सती सेठोणी ही। अरे सा। और आपरे पील लेवणे गी, बोली बोली बा घरों ने गी परी। अरे सा। और वो घर रो जान बघार नीप नीपून आंगणो पवित्र कर दियो। अरे, अरे। अब शाम री टाइम हुई। अरे सा। और जी हेठ जी घरे पधारिया। और उणी बेटो भी घरे आयो। जय हो। आन कह री, बेटा, के थारी बहू ने घर बार काढ दे। अरे। पूछ्यो, ए माँ, आ कोई बात करे? हाँ, अरे। थारी बहू तो बहुत सती है। अरे, अरे। मने कोई ये बात री उपाधि होणी कोनी। के ना बेटा, अपणे घर लायक नहीं है। अरे, अरे। हैं? अपणे घर लायक आ है कोनी। कोई नहीं। इने बेटा हवार इस्तीफो दे दो। दे दे। अरे। तो जीसा ने पूछो के जीसा, माता जी आ कोई बात के, इस्तीफो देवनी? के नहीं बेटा, थारी माँ ने पूछो। अरे। झट हेठ जान बुलाई के हेठाणी, थे आ कोई बात करी? अरे, अरे। के सा हेठ साहब, आ बात हाँ हाची है। अरे। मने काल विधि बताओ। अरे। के विधि को एक मझ कोकड़ हुनो बावनो उजाड़। अरे। आगो नेड़ो कोई मान कोनी। नहीं। मझ कोकड़ रे मांयने खाडा रे मांयने हेठोणी ने बाहर निकलती देखी ने लारे लारे गांव रे मेहतर ने बाहर निकलतो देखियो। जय हो। आ उठे खाडा में कोई करे? कोई करती। अरे हेठ जी कहे रे बे हेठोणी, वा पीली खूंटने गी, खाडा में पीली उठे ही मिले। अरे। कहे नहीं, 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 पीली उठे नहीं, नहीं, बात दूजी है। अरे। तो हेठ जी ने आ बात मनाई दी। मनाई दी। बेटा ने मनाई दी। अरे। माँ कहे ज्यों हेठ जी करे, माँ कहे ज्यों बेटो करे। अरे, अरे। जण हेठ जी हमारा दिन हो गो, आखी रात हेठ साहब नींद नहीं ली। अरे। और जागा मिटा रिया। अब हमारा दिन हो गो, हेलो करियो। अरे। ए बेटा, थारे हऊ कोई बात करे? हाँ। और के होरो जी, म्हारे मन में तो डाढ में कोई कालो है नहीं। है नहीं। मैं तुम्हारे सत माथे खड़ी हूँ। अरे। अगर इनमें झूठी होवे तो भाई आप कहे जो कर लो। अरे, अरे। तो हेठ जी के बेटा, थने सोगन खानी पड़ी। अरे। तू सच्ची है। अरे। थारे कोई प्रकार दाग नहीं है। अरे। तो बेटा थने महादेव री सोगन खानी पड़ी। खानी पड़ी। अरे। हाँ, थारी हऊ झूठी, थारो घरधणी झूठो। अरे। और मैं क्या हूँ, ब्रह्मा जी कही है। अरे। तो गांव ने भेळा होयो, गांव खाए भेळी होई के बेटे री बहू ने बाहर काढूं, बेटे री बहू ने बाहर काढूं, नहीं राखूं। अरे। गांव वाला मिनख कहे, हेठ साहब, आ 2-3 साल या आवती ने मैं देखो थारी बहुत ही धर्मात्मा सती से। हाँ, सती सावित्री थारी। हाँ, मैं तो इण बात री कोई प्रकार देश नहीं देखियो। अरे सा। एड़ी थारे मन में जचे तो सोगन कढा लो। अरे, अरे। सोगन रे मांयने हाची है। अरे। कहे नहीं, नहीं सा, आ तो हमारे बेटे री बहू है, जको गांव रो मेहतर है नी। अरे। और मेहतर राजा मेहतर हूँ ऐसो बात करे। अरे। ए दूजी दृष्टि पाप री लगाई। अरे। दृष्टि पाप री लगाई। और गांव रा मेहतर ने पति मान लियो। अरे। अब झूठो कलंक लागो। अरे, अरे, ओ झूठो कलंक। झूठो कलंक लागो और के वो हेली री झाड़ छोटी, ने छोटी री झाड़ हेली। अरे सा। के सा, अब मैं सोगन खा ल्यो। अरे, अरे। गांव ने करो भेळो। अरे सा। अब सा लूण जी पूरी गांव ढम ढोर बस्ती रो कड़ाको लागो है। वाह राव जी, वाह राव जी, वाह। अरे सा। गांव रे मांयने 80 आदमी बात करे। अरे, अरे। के वाह, बिल्कुल सत्य प्रतिभात है, सेठोणी बेटे री बहुत हाची है। हाची। आवती जावती मैं देखो, बहुत सच्चम स्त्री है। अरे, अरे। और अठे कोई दाग नहीं लागे। अरे, अरे। तो 20 आदमी लुच्चा। अरे। और उड़ी संगति रा होवे। अरे। और किनी प्रसाद है, इंद्र राजा परे, भाई हाकिर नहीं लागे। अरे, अरे। आ क्यों परे? अरे। तो उड़न उड़े मिले। मिले। 20 आदमी के नहीं मोड़ी है। अरे। तो हर ठा पड़ जाई। अरे, अरे। बस सुबह दिन गोए गांव गेर भेळी होई, महादेव मंदिर में जान बैठा, आप लोग शंकर भगवान आगे जा। अरे। पाणी रो कलश मंगायो। अरे। ए बेटा, तू सोगन खा ले। अरे। कि कीकर खाऊं? अरे। यूं कहते, हे महादेव डोकरा शंकर भगवान, अगर मैं गांव रा मेहतरों की बोली चाली हूँ, अरे। अगर दो बात ही करी हूँ ऊपरला मनूं, अरे। और खोटे काळजे हूँ और खोटी दृष्टि हूँ देखी हूँ, अरे। जणे शंकर भगवान मने सर्प कोढ़णी कर दीजे। जय हो। यूं कहन तू सोगन खाजे। अरे, अरे, अरे। के सा उनने कोई पेट में का और कलंक हो कोनी। हो कोनी। सती ही। अरे, अरे। के सा खा लेऊं। अरे सा। तो भाई आज हम दिन बद गो, रात की बरसों बैठा गाँव वाला खर्चो करावणो हो। अरे। पेट रे कने माया घणी। घणी। अब वो तो मोतना आदि होए, 15-20 गाँव वाला भी भेळा होगा। अरे सा। हवार सोगन खाई, हेठ साहब बेटे बहू ने घर बारे काढी, आ कोई मां पर लो हो, धोळो ओढ़ान काढी। अरे। कोई कहे कि नहीं, नहीं, हेठ जी ऐसे झूठा पड़ी, कोई, अरे, हेठोणी झूठी पड़ी। अरे, अरे। गाँव जटे हतरा बातों होई है। बात हो गई। और अठे हुरजी उगने उदय होयो है, ठम ठोर हथाई रो कड़ाको लागो है। वे हेठ जी, हेठोणी और उणरो बेटो, अरे। और बा बेटे री बहू, वे चारों ही जीव आया। अरे सा। चारों ही जीव आया, मन विचार करियो आन बैठा। अब बस्ती वाला कहे, भाई हेठ साहब, अरे। अब तो बाबा री ने कोई ऐसो स्नान संभाल कर लिया क्या? अरे, अरे। अब सोगन खावा रो। हाँ, हमें सोगन खाओ महादेव री। अब हेठ जान के, हे महादेव डोकरा, और म्हारी सेठोणी आ केवे के सा, और म्हारे बेटे रे बहू गांव रे मेहतर ने और खोटी दृष्टि हूँ देखियो। अरे। जो सोगन खावे, हे महादेव डोकरा, सच्चाई ने सच्चाई कहजो और झूठ ने झूठ कहजो। महादेव जी, आप रे माथे हमार सोगन हुवे है। अरे। और न्याय आप माथे थाके है। अरे सा। के वा झालर रो टंकारो बाजियो, शंख फूटीजियो। वाह राव। शंख फूटी और अब सोगन खाई। अरे। हे शंकर भगवान, हे महादेव डोकरा, मैं हमारे हेठ जी एकाएक ही बेटो है। अरे। और हेठ जी रे बेटा रे सवाय। अरे। और दूजा कोई पुरुष रे कोई मुंडो देखियो। अरे। या कोई गांव रा मेहतर ऊं मैं बोली चाली हूँ। अरे। हे शंकर भगवान, मने सर्प कोढ नी करजे। जय हो। हैं? के कोई मैं गांव रा मेहतर में दृष्टि लगावे। अरे। अगर मेहतर ऊं मैं बोली चाली हूँ, ए महादेव डोकरा, सर्प कोढ नी कर कोढ नी कर दीजे। वाह राव जी वाह। आ ये कह्यो और लूण राम जी उठे ऊबो ऊबो 5 मिनट रे में टपका, टपका, खून रा छांटा पड़ी, सहस प्रकार कोढ उघड़ गई। अरे, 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 अरे। सहस प्रकार कोढ उघड़ गई, ने काली पीला सिर टपका पड़े, हे भगवान, आ कोई लीला। आ कोई लीला भी। के हेठ जी हाचा रे, हेठ जी हाचा, अरे, हेठोणी हाची, बेटो ही हाचो। आ कोई लीला। आ कोई लीला होई रे भैरा, जोणता की निकलतो होनो निकल गो कती। अरे। के वा हेठोणी बेटे बहू ने रोज रोज आवे। अरे, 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 अरे। रोज रोज आवे। गांव रा उना पिताजी माताजी के, ए बेटा, आ कोई लीला होगी? अरे सारी। के जी सा, ए मातेश्री, मैं दूजा पुरुष रो मुंडो नी देखियो। अरे, अरे। महान पतिव्रता हूँ। अरे, अरे, अरे। और महाप्रलय री बात होगी। अरे सा। जणे वा सूरज भगवान जान हमारा आखी रात सूरज भगवान की माला फेरी, हमारा सूरज भगवान हाथ जोड़ने खड़ी हुई। अरे। ए सूर्य नारायण, अरे, अरे। अब म्हारो न्याय करो। अरे सा। अब म्हारो न्याय कुण करी? आ सोगन खाई हाची, इन होगी झूठी। झूठी। ए सूर्य नारायण, तीन तलों की नादान, गठबंधन, आ कोई लीला होवे। अरे सारी। उनी टाइम रे में सूरज भगवान कहे, बेटा, अरे। चार रथ आई। अरे, अरे। पहले तो आई सतजुग रो। अरे। पछे आई त्रेता जुग रो। त्रेता रो। पछे आई द्वापर जुग रो। द्वापर रो। लास्ट में आई कलजुग रो। कलजुग रो। ए और रथ है और ए थारो न्याय करी। जय हो। मार्ग माथे जान खड़ी हो जाए, सतजुग आई, त्रेता जुग आई, द्वापर जुग आई, लास्ट में कलजुग आई। अरे, अरे, अरे। ए बेटा, थारो न्याय करी जो दे। दे। क्या बात, ठीक है। वाह, सूरज भगवान तो आप ठिकाने होगा। अरे। अब लूण जी साहब, वा जान विराजमान होगी 10-एक बजे। अरे सा। रात रे 12-एक बजे भैर सतजुग रो रथ आयो। वाह राव जी। रथ आगे चार घोड़ा जोड़ा, ब्रह्मा जी, विष्णु जी, महादेव जी की साईं जी की स्त्रियां बैठी। अरे, अरे। और भट जान कह रे रथ वाला रथ रोक। अरे। हे भगवान, हे सतजुग देवता, और सोगन खाई हाची, अरे। और झूठी क्यों होई? अरे, अरे। के भाई, थू घणी हाव हाची है। अरे। और सच्चाई री बात है, सो सतजुग री बात करे, मारू हमें राज रियो कोई नी। मारू राज नी रियो बाबूड़ा, हमें मारी बात चले कोई कोई नी। था त्रेता जुग आए, वो थारो न्याय करे। न्याय करी। इनके सतजुगी पे निकल गया। अरे, अरे। हवा एक घंटो होयो, ने त्रेता जुग रथ आयो। अरे। चार घोड़ा से राम, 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 लक्ष्मण, छत्र भरत, सीता, जानकी, माया विराजमान हुई है। हाँ। रामचंद्र जी बैठा, मुराधारी बैठ जाना रोकियो। वाह राम जी, ए बेटा, आ कोई लीला है? अरे, अरे। ए राम जी, सोगन खाई हाची, आ झूठी क्यों हुई? क्यों हुई? आ कोई लीला है? अरे सारे। ए भाई, तू बात करे त्रेता युग री। अरे, अरे। और मारो राज हो, उन टाइम तो बात चलती, सिंह होई गाय, मारे एक घाट में पानी पीता, सत रो राज हो, कोई प्रकार कमी नहीं। अरे सा। अब भाई, मारो राज भी कोई नहीं। द्वापर वालो वो रथ आई, वो थारो न्याय करी थारो। वही कह, भाई निकलेगा। अरे। अब द्वापर वालो रथ आयो है, अब वो थोड़ो तेग बेग सु गए। अरे सा। और कृष्ण जी बलदेव जी विराजमान होयोड़ा, पांडु भी पांचू बैठा, अरे सा। रोकियो। अरे सा, अरे। हे कृष्ण जी, हे वसुदेव देवकी नंदन, सोगन खाई हाची, आ झूठी क्यों हुई? अरे, अरे। मैं तो यूं बोली नहीं, चाली नहीं, सच्चाई मारे सोगन खाई, कोल ने क्यों हुई? अरे। मारो न्याय करो। वाह राम जी। ए भाई, थूं घणी हाव हाची है, थूं द्वापर री बात करे, कृष्ण भगवान 17 पांडु पूतला हा, मारो राज भी कोई कोई नहीं। अब थारो राजकारी कलयुग देवता। कलयुग देवता। वो राजा आई, वो थारो न्याय करी। के नहीं, नहीं, न्याय तो करी, पण सोगन हाची हुवे कि झूठी हुवे, आ थाने पूछूं। अरे, अरे। के भाई, सोगन झूठी कदी नहीं होवे। अरे। आ सच्चाई तो भाई सच्चाई रहे। रही। तो सच्चाई हो जाई, हाँ, थार सच्चाई रह जाई। अरे, अरे। सच्चाई रह जाई। वाह। कदी भी झूठी कदी नहीं होवे। अरे। और कलयुग आई, देख, वो रुकेला जोरो घणो। अरे, अरे। तू आडी हुजे नहीं। आडी हुजे नहीं। तू देखे एक मारा हाथ घणो रोक दे, वो रुकेला नहीं। अरे सा, अरे, अरे। आडी हुजे जे, दोरो रुकेला, आज थारे माथो काट देला। वाह, राम जी, वाह। सच्चाई थारे हो जाए। अरे, अरे। कि झूठी के सोगन झूठी नहीं होवे। न्याव पाकी। पाक जाए। अरे सा। मारा कलयुग रथ आयो, तेज वेग सूं रात री 4 एक बजे। अरे, और अरे। लोण री सागे चार भैंसा जीतियोड़ा। अरे। और नागी तलवारां पड़ा, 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 पड़ा करे। ए धूड़ा में गिरद उछळे। जय हो, जय हो। जण लड़की हो जो रे भाई, ऊंचो हाथ करूं तो रथ रुके कोई नहीं। कोई नहीं। आपो मालक रे माथे हो जाओ। अरे, अरे, अरे। जो रथ रोकी जो। नहीं। हमें वा लूण दी, वा मालक रे माथे होगी। होगी सारे। होगी ना बा, चार भैंसा जीतियोड़ा ने वे रथ आवे। कहे रे भाई, आगे प्राणी होतो है। अरे। कलयुग बोले, काट दो माथा कर। अरे, अरे। अरे, अरे बाबूजी, माथे प्राणी होतो, के काट दो माथो। अरे, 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 अरे। के लड़की विचार करो, जेवड़ा आने के माथो काट। हाँ, माथो काट देला। के बा हाथ जोड़न कह रे, रुको, कलयुग देवता, रुको, रुको, एक अर्ज है, म्हारी अर्ज है। हाँ, म्हारी प्रार्थना है, अरे रुको। बा हाथ जोड़, 50 पांवडा दान आगे जान रुकियो। रुकियो। लारे दौड़ी, हे कलयुग देवता, सोगन खाई हाची, ने हमारी झूठी क्यों हुई? क्यों हुई? कह रे काली, अरे, अरे। तन ठा राज क्यों चले कलयुग रो? कलयुग रो। सब मैं कलयुग में बैठा हूँ, तू सीता सतवंती एकली क्यों बनी? अरे, अरे। बता, मैंने सीता सतवंती तू बनी क्यों? अरे, अरे। अब राज मारो कलयुग रो आ कलयुग रो है। के है, है, राज कलयुग रो है, पर सोगन हाची की झूठी हो? झूठी। ते कलयुग बोलियो। अरे। के ये भाया सेठाणी है क्या? अरे। तो सोगन तो भाई, चाहे सतयुग हो, चाहे कलयुग हो, अरे। सोगन तो झूठी कदी नहीं होवे, अरे। सोगन तो हाची रही। अरे। सोगन हाची रही। अरे, अरे। तो हे कलयुग देवता, मैं गाँव रम्या चरूं, वो मारे भाई समान, अरे। वो मारे बाप समान। अरे। उनने कोई मैं बोली नहीं, चाली नहीं, समदृष्टि देखी, भाई के वो मारे वो ऐसो पाणी कुंड ऊंचाई कुंड ऊंचाई हो। कुंड ऊंचाई हो, दृष्टि पाप री देखी, मारे भाई हूँ बतो देखियो। अरे। आ दृष्टि पाप री क्यों होई, या झूठी सोगन क्यों लागू? अरे, अरे, अरे। के कलयुग हंसियो, डाक, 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 डाक। जय हो। ए वाला, सोगन सच्ची होवे। अरे। तू सोगन खाए कि मैं तो बोली चाली। अरे। हूँ तो हो जो। तो अरे। थारो पति दृष्टांत पड़ियो मैथर रो। अरे, अरे, अरे। थारो पति मैथर दृष्टांत योड़ो है, थारो पति खुद मैथर है। मैथर है। हैं? अरे, अरे। थारो खुद रो पति है के वो मैथर है, अरे। हऊ री गलती है। अरे, अरे। और हऊ दृष्टांत उन मैथर रो पड़ियो, जन वो पाप थारे लागू होयो। लागू होयो। अब हमारे दिन के एन पाछो गाँव ने कर दे भेळो। भेळो। भेळो करन सोगन बेरी खाजे। वाह राव जी। के कर, यूं खाजे। अरे, अरे। हे शंकर भगवान, मैं मारे पति सवाय दूजे पुरुष ने कोई देखियो हूँ, तो मार कोढ़ हजू रह जाजो, नहीं तो मार कोढ़ झड़ जाजो। झड़ जाजो। आ कहते पति सवाय दूजे पुरुष ने कोई देखियो हूँ, तो मार कोढ़ हजू रह जाजो। अरे, अरे। नहीं तो मार कोढ़ झड़ जाजो। आ तो सोगन खाते, थार पति है, वो है दृष्टांत रूप होयोड़ो है। वाह राव जी। आज क्या देखा? अरे, अरे। मैं तो नाम मत लेता। अरे, अरे। ठीक। हमें गाँव रे हम ढोर बेवड़ा हो जा, के सीता सतवंती बीणी है, झूठी कोढ़नी, कोढ़नी। अरे। वाह, रोती, रोती गयो। एक बार मैं अर्ज हुण लो, सोगन बड़ा पाछी खा। खाओ। गाँव रा के हो जाओ बेला। अरे। वाह, ठम ठोर, ताईरो कड़क लागो है, लूण देसा, पूरो गाँव भेळो होयो। अरे सारे। भेळो होयो, ने भट अर्ज करी। केर सोगन खाई ने कालणी, ऐसा एक सोगन बड़ खा। अरे सा। खा ले, चार बार खा ले। अरे, अरे। हे महादेव डोकरा, मैं महान पतिव्रता नारी हूँ। अरे सा। मैं पतिव्रता नारी हूँ और मैं हमारे पति सिवाय अगर दूसरे पुरुष नहीं और कुदृष्टि हूँ देखी हूँ, अरे। तो मार कोढ़ हजू रह जाजो। हजू रह जाजो। नहीं तो बाप जी, मार कोढ़ झड़ जाजो। हाथों हाथ झड़े। हाथों हाथ झड़ जाजो। अरे सारी। के 5 मिनट में साड़ा, ड़ा, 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 वाह, शरीर वाह, कंचन हो जाओ। वाह, राम जी, वाह। अंग शरीर कंचन है। अरे सारी। जणे कह्यो, अरे वाह रे वाह, वाह रे वाह, बहुत ही सती है भाई। अरे, अरे। और पाछे जाय और घरवास लियो। अरे, अरे। और खाया पिया ठाट किया। बोलो शंकर भगवान की जय हो। एक सोटी बड़का तो। हाँ, बढ़िया कही, अच्छी कही बात है। कलयुग रो पोरो। और कलयुग रो पोरो हो। और इणे के विचार व्यो के दो बहनों ही। अरे। एक बहन छोटी और एक बहन मोटी। मोटी। तो मोटोड़ी बहन तो आप देखो गंगा घाट में जी 88,000 साधुआं भेळी बैठ, वा राम जी री माला फेर ढूंढी। अरे। अब लूण जी सा बा भगवा ले लियो है, माथो मुंडा दियो है, त्रिशूल रोप दियो है। अरे। और वा राम कुटिया बणा दिन राम, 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 24 ही घंटा दिन और रात साधुआं ने भेळी पीताम्बर फेर लिया है। अरे, अरे। और वा राम जी री माला माला फेरे। मोटोड़ी बहन, मोटोड़ी। अरे, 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 वाह। मोटोड़ी माला फेरे, नैनकड़ी बहन घर गिरस्ती। अरे। और बस गांवकड़े में बा झोंपड़ी करोड़ी, बस 50 आली खेती बावे। और हैंग दिन खेत में काम करे, कसूटी दे। अरे। और संतों की सेवा करे, है कृष्ण वो ओंकार देवे, हाजिर देवे। अरे। और घर बैठे बैठे सेवा करे, पतिव्रता नार। अरे। बूढ़ा होरा है, वांरी सेवा करे। अरे। माता पिता है, वांरी सेवा करे। अरे। तो हऊ होरा होवे, संसार में चार धाम बाजे। अरे, अरे। हऊ होरा री सेवा करे तो उन्हें स्वर्ग मिले। मिले। और पति री सेवा करे उन्हें वैकुंठ मिले। वैकुंठ मिले। और कोई प्रकार की कमी ही कोई नहीं। अरे। उन्हें दान गणी हुए, भगवान री माला फेरे, आया पुरुषों रो मिनख रो आदर दे। जय हो, जय हो। उणी नगरी में एक साधु हो। अरे। और बारे बार 24 साल तक और बद्री धाम में जार भगवान री माला फेरी। जय हो, जय हो। 24 साल माला फेर, अब वो घरों ने बीर हुयो। बीर हुयो। मत कोंकड़ में एक हुड़कली कमेड़ी बैठी। अरे। विचार करियो, अपणी भक्ति पक्की कि नहीं? हाँ, पक्की कि नहीं पक्की? आओ तो कोई परीक्षा लो। अरे, अरे, अरे। वा हुड़कली बैठी कमेड़ी, के हुड़कली बळ भसम। अरे। आगे जाके भसम होगी। डिगली। अरे भाई, कमाई पग तो की। अरे, अरे। आ नी विचार के, अरे, 12 बरी कमाई नी, एक पलक में गमाई। गमाई। इतना वर्ष भक्ति करी, 12 वर्ष की कमाई सूं उठ गमा दी। गमा दी। एक जुगरी तो कमा दी, एक जुगरी सरकन ला रही है। जय हो। आ कोई विचार की। अरे, अरे, अरे। अब उठूं वो हुड़कली ने भसम कर, अब वो आगे भिक्षा मांगने जावे। अरे। मत कोंकड़ में झोंपड़ी, आगे एक बाई गोरी गाय री दुवारी करे। अरे, अरे। गाय री दुवारी करे। आ साधु के, अरे, कि मैया भिक्षा लाओ। अरे। के महाराज, 5 मिनट बिराजो। अरे। हमार गाय दो और आपने भिक्षा कराओ। भिक्षा कराओ। भिक्षा कराओ। के मैं फुर्ती कर। अरे। ने हमार भस्म कर देऊं। हाँ। के वा बोली? अरे, अरे। के महाराज, मैं तो हुड़कली ही भस्म होगी। हाँ। तो हुड़कली को है नी। को नी। के ये साधु विचार करियो, जेवड़ा बात बारे को लार रहेगी। हाँ। आज बैठी। इने की ठा। इने की ठा पड़ी लार हुड़कली। अरे, अरे। के पछे पूछ लो। वाह, राम जी वाह। के भट बा लूणी गाय बीज दुवाई कर, 5 एक दूध री बा चरोड़ी भरोड़ी। अरे। और झोंपड़ी दोल बा धोरी कार कढ़ा दी। कढ़ा दी। और दूध ढोळ, धोरी कार कढ़ाए, अरे। और चरूट में लेती, और कोठी रो छाणो खोल, अरे। और वर साड़ो और बाजरी घाल दी। घाल दी, सा घाल दी। साड़ो वर बाजरी घाली है। अरे। आ, लो मांडो बावजी आपरो कमंडल है। अरे। के नहीं, रुको। अरे, अरे। एक तो आ बताओ के हुड़कली थे के मारकी हुड़कली ही भस्म कर दूं। हाँ। उन्हें थाने कोई ठा पड़ी। के महाराज, थाने कोई लेणो देणो लाली बात हूँ। हाँ, भिक्षा लो। भिक्षा ले लो, थाने भी ले जाओ। अरे। तो ए भाई, गऊ ने बांटो दियो, चाटो दियो, चारो ने मेहनत करी। हाँ। और हैंग दे गऊ चारी पाणी पायो, बांटा दिया। अरे। और दो हाथ 8 किला आप क्यों दो? हाँ। के थारे कोई लेणो देणो महाराज, थारे लाभ में काम है कि लबा लबो? अरे, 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 अरे। ये थारे धन भिक्षा घाल ली, थारे भी ले जाओ। थारो काम करो बाप जी। के नहीं, ए मैया, 100 ही गुना माफ है। अरे, अरे। और ऐसो मन बात बता दो। मने म्याना बता दो ही। 100 ही गुना माफ है। अरे। और थारी भींडली गाय हूँ। अरे। आ कोई लीला है। वाह राव जी, वाह राव। हलो हट करियो, चट करियो। तो ही कहे बाप जी थे जाओ पर मन मत पूछो। अरे, अरे। 100 ही गुना माफ है। और इतना पाप कैसो लगे लेके, हमें करूँ सो मारे लेके। लेके। ए भाई जी सा, थे मन मेहनत दो। अरे। हलो हट करियो। जने कहे महाराज, आज कोई यो कि गंगा घाट माथे 88,000 साधु उठे माला फेरे। माला फेरे। उनमें फेरे मारी बहन मोटोड़ी माला। अरे। एड़े कोई भगवान री सत्ता वर्तमान होगी, उठे महाराज लाइनो लागो। लाइनो लागो। लाइनो लागो, मने नहीं आई रे, मारी बहन री झूंपड़ी बळे। बळे। जण बापजी अठे में दूध री धार कढार वा झूंपड़ी बसाय। बसाय दी। अठे सदा साधु झूंपड़ी खत्म हो गई, पण भसम। वाह, म्हारी बयान झूंपड़ी आखी अमर। वाह राव जी, वाह राव जी। तो के बात भाई थारी बयान री कमाई। अरे। तो महाराज बयान री समझ लो, म्हारे ने कोई। हाँ, अरे, अरे। झूंपड़ी तो मैं बसाई। बसाई। और म्हारी माला बसाई, मैं नहीं बसाई, भगवान बसाई। अरे, अरे। तो जणे उठ की हेलाण है। अरे। ओ महाराज, 1.25 हाथ जमीन में खाडो खोदो। खोदो। और चांदी रो कड़ो निकल जावे सफेद रंग रो। अरे। सफेद दूध, सफेद कड़ो निकले चांदी रो, 1.25 हाथ जमीन में, जणे देवे म्हारी कमाई। कमाई। चांदी रो कड़ो नी होवे तो है म्हारी बहन री कमाई। कमाई। के जण मां भिक्षा पाछो आन लेऊं। अरे। नमो डूमो धर्मतला तरकसां ठेकड़ा पापा रमो साधु लूण जी सा रवाने होयो है। वाह राव जी। रवाने होयो। 88,000 महात्मा री झुंपड़ियां बळगी, उन्हें अजर अमर रगी। माई पूजी। और उठे वे हैंगी, खमा मातेश्री, खमा मातेश्री, है लोग लक्ष्मी आई थे। जय हो। आपां तो मोटी मोटी माला फेरी, चिमट लगाए, भस्मे लगाई। अरे। और माता पार्वती सती लक्ष्मी कह जो आ है। आ है। इन्हीं सेवा करो। अरे। हैं खमा खमा करे, हवार हवार ना पाणी पिए, मां गरबीज गी। अरे। के म्हारी माला भगवान हाथ जोड़ियो। अरे। आ नी विचार कीधो जीवड़ा, छोटी बहन री है कमाई। अच्छा, अरे। जड़े के वो पहुंचियो। के अरे इन्हें क्यों थे महाराज, इन्हें क्यों माथा फोड़ी करो, इन्हें कहने की को है नी। अरे। के हाँ, इन्हें कहने की को है नी। हाँ, आ करामात इन्हीं कोनी। आ दूजो ही करामात है, इन्हीं नहीं है। अरे, अरे राव जी। के लड़की पूछो रे महाराज, थूं आड़ी हुगली बात कित करे? हाँ, तो वा किनी कमाई है, म्हारी नी है तो। अरे। ए भाई, थारी कमाई कोनी, थारी नैनी बहन है के? अरे। वा गृहस्थी पतिव्रता। अरे। उनी कमाई है। उनी कमाई है। जको थारे झोंपड़ी बळतो बा बचाई। बा बचाई है। इने नी, म्हारी माला बचाई। अरे। थारी माला बचाई क्या? अरे। तो झोंपड़ी आजू बाजू की बस्तु है। अरे। साधुआ ने पूछो, आजू बाजू बस्ती होय। हाँ। बस्तु बोले कोई झोंपड़ी है बचे? झोंपड़ी है। अरे, अरे। तो कोई वस्तु होगी तो आजू बाजू। अरे। कोई वस्तु होगी तो म्हारी बहन री कमाई। अरे। और महाराज, इण झोंपड़ी रे चारूं मेरी 1.25 हाथ नीचो चांदी रो कड़ो निकले। कड़ो है। जणा तो है छोटी बहन री कमाई। कमाई। चांदी रो कड़ो नी होवे तो थारी कमाई। अरे राम। के भाई मान ली, हाँ, साची बात। अरे, अरे। लो गैती ने पावड़ा। अरे। क्या तो टाइम लागे, गैती खोदता लागे, महाराज घणी बैठा बैठी इधर शाम पसंद है। अरे। मोटा मोटा महात्मा एवड़ा बढ़िया अरे, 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 अरे। और मैं धैर धैर 5 मिनट में खाडो खोद दियो। अरे। क्या वो चांदी रो भट कड़ो निकलियो। जय हो। 1.25 कुंटल रो चांदी रो कड़ो निकलिया, झाड़ा पट कर दियो। अरे। क्या वो कौन कुछ पूरा हाथ में आ गया। अरे, अरे। थारी बिरदड़ थारी घोड़ा री मारो घर जाए, कुत्ते फादे घोड़ा में बैठ। अरे सा, अरे सा, अरे सा। माथो मुंडायो और जटा फेरी, घर बैठ बैठ 500 कोस री झोंपड़ी बचा ली। बचा ली। धिन है, धिन है, भाई नानी बहन बा। अरे, अरे। वही महात्मा ने विचार करियो कि धिन है। धिन है। जण वे पूछ्यो उन साधु ने, उन कोई माला है भाई? अरे। के वो कहे, बाप जी, उन कोई माला नहीं है, उन माला है पतिव्रता री। पतिव्रता। पति देव रो मुंडो देख रसोई पावे। अरे। पति देव कहे ज्यूं 7 दिन खड़ी होवे। पति देव ने घी रो घड़ो उल्टो हो जावे तो अवाड़ो नहीं देवे। अरे, अरे। लाख रो बिगाड़ करे तो हामी नहीं झांके बा। अरे। पति कर दी तो ब्रह्मा जी कर दी। ब्रह्मा जी कर दी। पतिव्रता है। पतिव्रता है। तो साहब मैं आला भाई कई 15-20 साधु के दर्शन करना मना आया। अरे। दर्शन करना आया, क्या भाई म्हारे कने क्यों आया बाप जी, थारा माला फेरो। अरे। म्हारे कने की नहीं है, मैं तो म्हारे खेती बाड़ी रो काम करूँ, मैं पति देव रे आज्ञा रो पालन करूँ। मैं गृहस्थ में हूँ। गृहस्थी हूँ। अरे। के बा मोटड़ी बहन आई, ए भाई, एड़ी कोई कमाई है? अरे, अरे। के कमाई की कोई भाई, और पति देव री माला फेरूं। फेरूं। पति देव केवे ज्यूं करूं। हाँ। आ ई माला है, पति रो अवाड़ो नहीं दूं। अवाड़ो नहीं। आ ई म्हारी माला है। माला है। बीजी म्हारे कोई माला नहीं है। अरे, अरे। पति ने मैं भगवान समझूं। भगवान समझूं। और म्हारा बूढ़ा माता पिता है, उन्हें मैं भगवान समझूं। अरे सारी। म्हारे माता पिता हूँ होरा सेवा करूं। अरे सारी। सासू बूढ़ी है, होरा जी बूढ़ा है, दादी है बूढ़ी है। अरे। अने स्नान संभारा, वा ढोलो, सब भोजन गरम भोजन जिमारो, हो होरा सेवा करूं। अरे सारी। म्हारे हूँ होरा है, जो राम जी रे जोड़े है। अरे, अरे। आई थे दूजी म्हारे कोई कमाई नहीं। तो जण के भाई, ब्याव तो मैं करूं। अरे। तू कह दी क्या? अरे, अरे। तो कर ले मने तो। अरे, अरे। तो बोल किकर करूं? अरे। तो वा नानकड़ी बैल बोली कि भाई, एड़ो ही थारो मन है ब्याव करणो, तो गांव रा हवारा उगूणे में दरवाजा खुले है। अरे। जे पद्मा ने बिसल ने वो मोरपति मिलियो नी। अरे, अरे। जे उणी हिसाब हूँ थूं थारे जान बैठ जाए गांव रे उगूणे पहाड़े। प्रभात रो पोर 4 बजे ब्रह्म मुहूर्त में। जय हो। पहले वो पुरुष मान को मिल जावे। आ नर ने और पुरुष मिल जावे, उणने कह दे, बताऊं ब्याह कर। अरे, अरे, वो थारो पति। वो थारो लूलो, लंगड़ो, खोड़ो, जरा थारो भाग वो जी मिल जाए। वाह राव जी, वाह, वाह। के ठीक। अरे, अरे। के वा गांव रे दरवाजे गुण बाहर जान विराजमान होगी, रात री 4 बजे। अरे। उणी गांव रे में एक पांगळियो मिनख हो। अरे, अरे। पगां पांगळो, मरदंग ढोलकी बजावे। अरे। गिन क्यों रे? वो निपटने जावतो। अरे सा। निपटने जावतो, पहले वो ही मिलियो। वो ही मिलियो। जहाँ पर कोई पुरुष नहीं आया। अरे सा री। देख ने पाछी घरे गी। वो तो खोड़ो है। अरे, अरे। पांगळे ने कोण परणी दे? अरे सा री, अरे। गी पाछी, बाई कोई मिलियो है? अरे। के नहीं बाई, कोई नहीं मिलियो। अरे, अरे। अरे झूठ बोले, मिलियो नहीं पांगळियो है? हाँ, अरे, अरे, अरे। ए बाई, होतो पर पांगळियो। अरे। तो आज बढ़ जा। अरे। वाह विचार के आज ही पार जाऊं पर आज थोड़ी। हाँ, अरे। अतना ठीक ढंग रो मिली। मिली। वो पांगळियो विचार के इण पार बन में जावां पर हमारे कांटा न हाटा न बाड़ा न बिगड़ोड़ी घणी है। अरे। काल ढोलियो न होलियो करी गाँव री जो रस्तो साफ कोनी। अरे, अरे। आज इण पार जावां पर आतो ना। जो मारे के यहाँ करो मिले जो टाइम में निपटिया। अरे। अटे खोड़ो मिले को दौड़ जाइए। अरे, अरे। अब आथूणे पार बाई गी परी, आथूणे पार वो गी परी। अरे। खोड़ी हुई। अरे, अरे। वो खड़ा, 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 खड़ा। ज्यों पद्मासन वो खोड़ो मोरी आवतो। और ज्यों ज्यों वो जा पांगळियो जान खड़ा हाथ रो होई जो। गियो। थारी बिजड़ो रे थारी। लिखियोड़ो होई। देखे। लिखियोड़ो होई। हाथ जोड़ खड़ी हुई। अरे। निपटने पाछो आई आवाज। अरे सा री। ए पांगळिया, थारे साथ में मैं ब्याह करनी चाहूँ। जय हो। के भाई मैं ब्याह नहीं करूँ। अरे। भाई नहीं रुको। अरे। थारी माँ दारू थारी। तो क्यों नहीं करे? अरे। के ब्याह जद करूँ। अरे, अरे। मारा आज्ञा रो पालन करे। पालन करे तो। और ज्यों मैं कहूँ ज्यों करे, अरे। तो थाऊं ब्याह करूँ। अरे, अरे। के सा ज्यों थे कहो ज्यों मैं करूँ। अरे। तो दे वचन के वचन। ए वचन। अरे। ठीक। तो काले कर ले। अरे, अरे। जा थारे घरे। वां गी, मिलियो भाई? के भाई वो मिलियो पांगळियो। पांगळियो। काले वो मिलियो ना आज वो मिलियो। अरे। तने कोई कहो के मैं कहूँ ज्यों करूँ, के बात कहूँ ज्यों कर लो, थारे बदली हो जाए। अरे सा। तो कद रो कौल करियो? के काले रोज। अरे, अरे। हाँ, ठीक है। अरे। जा परी। वरदान हाजिर होगी, के लो सा ज्यों थे कहो ज्यों करूँ। ज्यों करूँ। और वहाँ सो ब्याह करो। अरे, अरे। अम्मा ब्राह्मण ने बुलाए, गावता, गीता, बाजता, ढोलो, माला, लीला, बांस बजाए। अरे, अरे। और मोटड़ी बहन ब्याह पांगळिया हाथे कराई जो। दियो, वाह राव। पांगळिया हाथे करे रोणी सा, ब्याह होगो, करगो, अब दिन हो गए इनके मन भात बोण खमा रे माथे। अरे सा। अब वन पांगळिया ने खमा रे माथे बोणे लेन जा उज्जैनी बाग में। उज्जैनी नगरी। उज्जैनी बाग में जा, कम बैठ जाते। अरे। हम बा तावड़े बैठी रहे, वो तो तंबू रे हेठे पंखा लगोड़ा, कूलर लगोड़ा, फ्रिज ठंडो पानी पीवण ने। अरे सा। और बस तीज भोजे ती सारा जीमण ने। अरे। वो तो मगन ढोलकी बजावे, आकड़ दे, आकड़ दे, मारा ढोलो बजावे। अरे सा। कटा मौज करे, रास अरे सा, अरे सा, अरे सा। बा तावड़े मैंने बाहर देखे, भूखी ने तिरी, पति देव, आवो टाइम माथे घर आलो, पति देव, टाइम माथे आवो घर आलो। अरे सा री। हैंग दिन भूखी प्यासी ऊभी रहे, दिन बदे इनको बाहर निकले। अरे। बोण खमा रे माथे। अब बा 3 कोस ले जावे, 3 कोस लावे। लावे, अरे। यूं करतो, आगे करतो, करतो, हो गई, अषाढ़ रो महीनो आयो। अरे। अषाढ़ रो महीनो आयो है, और वो तो उतार बैठ जाते। बाहर वो तो गाँव रे बाहर, बाहर बैठ के तंबू रे बारे। अरे, अरे। वो बड़ गो तंबू रे मायने। मायने। 4-1 बजे ने बिरखा वाले रे इंद्र तो बारे मेख मार कर। अरे सा री, अरे। बारे मेख मार कर बिरखा वाले रे आंधी ने तूफान लेने गिरा पड़ा मोटा फोटा। जय हो। हम में बारे बेगली भींजे। हे पति देव, पाणी री बोटां बाजे, मोटा मोटा गिरा पड़े, अरे, भूखी प्यासी, पति देव बारे निकलो, घरे हालो, पति देव बारे निकलो, घरे हालो। अरे सा। उन्हें तो लोण जैसा कोई बात री परवाह है नहीं। है नहीं। वो तो उन्हें तो मोटर तो वो तो एवड़ो कोई भींजे नहीं, कोई चाके। अरे सा। जीमण ने घणो, खावण ने घणो, पंखा लगे, कोई बात री कमी नहीं। अरे सा। और वे गिनी के नाच करे। अरे, अरे। वो तो भवन बैठो, वो बारे एकली भींजे। भींजे। काट हलिया रो ढोकी है पतिदेव भींजूं, बारे निकलो, पतिदेव भींजूं, बारे निकलो। अरे सा। के वो सिंहासन डोलियो भगवान रे घरे। अरे, अरे, अरे। मरतु लोक में कुण सत तोले, सिंहासन मारो अजर डोले। डोले। जाओ पुलिस ता खबर करो, इति कहने मोदी से आओ। अरे। तो धर्मराज धर ध्यान सूझ बूझ सृष्टि लीनी। अरे सा। भगवान विष्णु के धर्मराज इस तीन लोक दूजे है। अरे, अरे। एड़ो मरतु लोक में कुण दुखी है भाई? कुण दुखी है? भगत। धूज तो रही डोले सिंहासन। अरे सारी। नहीं करो। अरे, अरे। धर्मराज दृष्टि लगाई, हे महाराज, एक पतिव्रता नार है। जय हो। वा बहुत दुखी है। दुखी है। और उणरा सिंहासन डोले। अरे, अरे, अरे। तो जाओ पतिव्रता कह जो करो और उण जाओ दुख मेटो। अरे, अरे। जाओ धर्मराज। अरे, अरे। वा कह जो करो उणी। अरे सा। धूज तो बंद रखो। अरे, अरे। वर धर्मराज जी सिंहासन ले पट आया। अरे सा। ए भाई, आज थने भगवान बुलावे। अरे, अरे। के सा, म्हारो भगवान तो मैं बैठो है। अरे, अरे, अरे। हाँ, मैं तो म्हारो भगवान तो मैं बैठो है। अरे। पतिव्रता, उणने बुलाओ। अरे सा। मृदंगिया, थने भगवान बुलावे। अरे, अरे, अरे। के सा, हालूं। हाँ। ए गिन क्यों हाले? ए रे जा, 8 दिन मारे तो बोले, उठ मार कमाई कटे। अरे सा। धर्मराज जी गया पाछा। अरे। के बाबूजी, बात तो आवने तैयार है, पण वो ढोलकियो पापी भोंगड़ी मृदंगियो ढोलकी बजावे, गिन क्यों रे आगे? अरे। के गिन क्यों हाले तो हालो। तो हालो। बाबूजी, गिन क्यों अठे सरग लोक है। अरे। बे बड़भागणी पापणी। अरे। वाने कठे लेन आऊं बाबूजी। अठे सत रो राज है। अरे, अरे। यूं कह मैं तो नहीं लेन आया। अरे, अरे। भगवान कह रहे, मारो सती है, हूँ नहीं लाओ। लाओ। हूँ नहीं लाओ। हूँ नहीं लाओ। मैं कह दूं करो। अरे, अरे। हाँ, सती दुखी है। सती दुखी है। फिर धर्मराज जान के भाई, आनी ले हाथे। अरे। एक इनके, हाँ, थने भगवान बुलावे। वाह, वाह। के भगवान कोई सा, ए गोम हाले तो हालो, हाँ, नगरी हट रह जाए। नगरी बिनु बजूटो मारे कमाई कटे। मारे ग्राहक रह जाइए। हाँ, स्वर्ग में कमाई कटे। अरे सा, अरे, के नागण की नगरी में धोबद रा केड़ा काम, हिंजड़ा की यारी में गिनक रो केड़ा काम, बबूल की बाड़ी में कोयल रा केड़ा काम, दातार की गवाड़ी में सूम रा केड़ा काम। अरे सा, अरे, अरे। देखो भाई, और गांव बस टाल तो मारे कमाई कटे। अरे सा। आ नगरी हाले नी तो हालो। तो हालो। भगवान कह रहे नगरी नहीं लाओ, लाओ। मारे सती दुखी है। अरे सा। तो एक पतिव्रता स्त्री के कारण पूरो गांव 9 कोटि मारवाड़ सवन बार लेकर बैकुंठ स्वर्ग में। तारी सा। स्वर्ग में दान तारी है और खाया पिया ठाट किया। अरे। एक अठोत्तर 9 लख तारा, एक सती ने नंगर सारा। तारा। एक पतिव्रता स्त्री ही, अरे, वा गांव नंगर ने तारी। तार दियो सा। ये होय। सही। और उण दी सबसे मोटी सेवा पतिदेव री। है सा। हऊ होरा बूढ़ा है, उणी सेवा करे, उण वाह, राम जी, जावे। वाह, वाह, राम जी। धन्यवाद लूण जी, लाख लाख रंग है भाई। कर दियो, बढ़िया सुनाई बात है।